अगर आप भी चाहते हैं कि आरसीएम म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबा के चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। कौन के मनावे गोली जिला मोतिहारी घरावा से निकलल धइले लस गाड़ी लाते जूते खूब खनाइल बिया रे छोड़ी फस्टे जनवरी के धराइल बिया रे रे छोड़ा रे कौन देखला सर रे हम नाउ तो मारूंगा छोड़ी फस्टे जनवरी के धराइल बिया रे छोड़ी फस्टे जनवरी के धराइल बिया रे चोरी चुपे गोइली सबा का नजर से देखिए के पीछा कराइल पापा घर से यारावा के खातिर पागल आइल बिया रे छोड़ी पहले जनवरी के धराइल बिया रे छोड़ी पहले जनवरी के धराइल बिया रे छोड़ी पहले जनवरी के धराइल बिया रे यादाबा के नाम रहे बीरजेश बिहारी मिठू मारा सहल खेला जानत रहे सारी अरे माई से अपना धराइल बिया रे छोड़ी फस्टे जनवरी के धराइल बिया रे छोड़ी फस्टे जनवरी के धराइल बिया रे छोड़ी फस्टे जनवरी के धराइल बिया रे कौनिक मनावे गोली जिला मोतिहारी घरवा से निकलली तो धइले लस गाड़ी लाते जूते खूब खनाइल बिया रे छोड़ी फस्टे जनवरी